अइसे उदास बइठे हवा? का करबे त, उदास नइ बइठबे त काय करबे वो? काय करबो? वो रानी दुखाही मन ना ताना दे दे के मार डारत हे मोला। बस जस हाल तोर हे, अस हाल मोर हे। महूँ गाँव गस्ती में जात रहिथों, महूँ ल दू चार झन मन ताना मारत रहिथे। अब मारन दे, है ना भाई? कवैया ल कहन दे, चन्ना चुलाना तो तोला अउ मोला हे। अब कइसे करबे भाई, है ना? सुन ना, हाँ। एक ठन बात रहिस हे। कहा ना। अब कहि देथों भाई, ते कहिबे त कहि देथों। कहा ना। हमर इहाँ भाई के एक झन लइका ला गोद ले लेतेन का? बता ना। फेर अपन औलाद ह तो सुख शांति दे नहीं। सही बात बोलत हस। त दूसर के औलाद ह का हमन ला सुख शांति दिही? अइसे तोला लागत हे? नहीं, नहीं, ये भी बात सही है, सही बात ला कहत हस। हाँ। तो मैं सोचत रहे हंव कि कोनो डहार ले बना के एक ठन ले आंतेन, चाहतिस ऊपर वाला ह, त एक आध ठो लइका हो जतिस कहत रहे हंव। अरे नहीं, अब का करबे, अब चार झन ला बोलत हे, बोलन दे, मैं बना बुना के नइ लावंव भाई। डोकरी डोकरा अब जइसे भी अब 10 साल कट गे, 10 साल ल अउ कटन दे, तहाने तो ऊपर तो जाना हे, छोड़ ना सब चीज ले बात ला। अब दुनिया हर तो ताना मारत हे। हाँ, हाँ। अब जिसना होही तिसना करबो। कइसे करबो? लेवा तो तू जावा। हाँ। एक आध पाव आलू दुकान ले ले आहा। हाँ। संझाती होने वाला हे। हाँ। रांध डारबो। हाँ। दुए झन तान। हाँ, चल ठीक हे। हाँ। ले ते घर के बूता काम ला कर डार, मैं आलू लेके ला लेथों दुकान ले, हाँ। है ना? हाँ, ले मैं जावं। जय राम ढोलढोल भैया। जय राम, जय राम। कहाँ चलत हस गा? भाई गे दे सामान ले बर जात रहेंव दुकान। आजकल भारी चारी चुगली सुनत रहिथंव भैया तोर गा। अब का करबे, गांव भर के मन ह, दुनिया भर के मन ह, जइसन मुंह म आथे तिसने कहत रहिथे भाई। कहत हंव, सब गोठियाथे। हाँ। 8-8, 10-10 साल होगे ओखर लइका नइ होथे, 8-8, 10-10 साल होगे शादी ले होए किथे गा। अब कइसे करबे भाई, जतना मोर से हिम्मत बनिस, हॉस्पिटल गे हंव, बड़े बड़े वैद गुनिया कर गे हंव, कतनो पइसा ला बर्बाद कर डले हंव। अब साले डौकी लइकच नइ होथे, तेला मैं का करंव भाई? अरे एक पइत मोर लंग भेज के देख ना, बहुत जानकार आदमी हंव मैं ह, लइका होवा देहां तोर। साले नइ तो, चल भग बे, कुछ के कुछ कहत रहिथे। आई। कते डहन हे मोर ढोलढोल आथे तइसे लगथे आवाज। ए, एक पाव आलू दे तो। एक पाव आलू, अउ का लेना हे तोला? भाई गे, आलू भर लुहूं कहत रहे हंव। त सुन ना। ये का हे? ये ते आलू ले आहस। त एकन बैठबे, नहीं कुछ करों, टेंशन मत ले। दे ना, एक पाव दे। आलू कहत रहे हंव, आलू। आलू? हाँ। सुन ना। हाँ। आलू ला तो देत हंव मैं तोला। हाँ। फिर आनी बानी के नवा नवा आइटम लेके आ हे। हाँ। मोर बाबू हा। हाँ। आ मोर भाई किहिस हे बे। हाँ। कि अच्छा रेट लगा के ते हा बेच देबे ग्राहक मन ला देख देख के। हाँ। अउ ना। हाँ। जतका फैंसी आइटम हे नी। हाँ। तोर तो पत्नी हवे घर में। हाँ। आनी बानी के। ये देखात हंव नवा नवा। ये देख कंगन। अउ चूड़ी। अउ दुनियादारी, ये शैम्पू। नहीं, नहीं, अभी सब मिलथे। आलू भर ला दे दे। आलू लेबे? एक पाव। सुन ना, एक पाव आलू। हाँ, एक पाव आलू। अबे ते कब आबे? आय? ते कब आबे? अभी जाबे त। जरूरत पड़ही त आहूं। हो गे, एक पाव 1 किलो लागत हे। सुन ना, आय? ये मोर जान हाजिर हे। ते मांगबे भर मत मोर जीव ला। आय? काबर मैं मर जाहूं नी। हाँ। त तो दूसरइया पति नहीं बन सकों। तेकर वजह से। सुन ना जी ढोलढोल। आय? मैं तोर से अब्बड़ मया करथों। मोला दूसरा बिहाव कर लेना। अरे नहीं, हमर तो डौकी हवे। त डौकी हवे तेला रहन दे ना, मैं तो झेले बर तैयार हूँ। मैं तो जाहूँ त तोरे बर जाहूँ। देख भाई, ऐसे मत कर। ते कैसे का? मोला तिही चाहिए, बात खतम। ये सुन ना, हाथ ला छोड़ ना, गुजगुजासी लगत हे। गुजगुजासी लगत हे? अरे कोई आ जाए, मार। कहीं नहीं करो। ते ये कहीं। एडा, मोर डहन देख ना। नहीं, कुछ हो जाई, लफड़ा हो जाई, नहीं, नहीं। कुछ नहीं करों मैं, हाँ। मैं दाई किरिया, बाबू किरिया, भाई किरिया, सबके किरिया खात हूँ, मैं तोला कुछ नहीं करों। अरे, कोई देख डारही भगवान। अरे, कोनो नहीं देखय ना भगवान। ये दाई। हे प्रभु, ते मोला शादी कर ले, ते मोला अपना ले, तोला दूसरा पत्नी बना ले। नहीं, नहीं। कोई नहीं है। हाँ, तो चला भीतर कोती। भीतर नहीं चल, अरे नहीं। चल ना। अरे बाई देखत होही बाई। और कुछ बात करना है मोला तोर से, इमरजेंसी। ये तो, ले। अच्छा ठीक है, ते नहीं जाना चाहस ना, हाँ। त ते मत जा। हाँ। लेकिन I love you ते हाँ बोल दे। ओला कैसे किथे? I four for you. I four they for you. अरे नहीं। अरे। I am suffering for you. I am सबो फॉर you. अरे यार, ये आदमी कैसे समझा? अच्छा, ते ठीक है, ते जा। हाँ। जा। मैं जात हूँ। बड़ा खतरनाक टूरी हे रे। ये तो साले मोला फंसा दिही दादा, मोर डौकी हा, आय मोला घर ले निकाला करवा दिही। चल घर डहन चल रे दादा, ये दादा खतरनाक टूरी हे। कहाँ नहीं हस का वो? कहाँ गेस वो? आई, ये दे तो हाँ। ए दे आलू। तुमला एक पाव आलू मंगाए रहे, हाँ। ये तो ज्यादा लगथे। ओ, का है, वो दुकान पे जो टूरी नहीं है, हाँ। वो ह मुचुर मुचुर करत रहिथे, त आखिरी आ गे रहिस आलू ह, बोरी के है वो, आखिरी बचिस ते सबो के दे दिस। त चल जल्दी से रांध कर, खाबो पीबो, सोबो, आराम करबो। चल, हाँ, ले चल, चला। सही में बचे रहिस होही, दे दिस होही, ले, काहीं नहीं होय। हाँ। ए, सुन ना वो, ते चाय पानी बना के रख, एक कन मैं थोड़ा गली खोर डहन ले थोड़ा घूम के आत हूँ। जा मुंह काला धो, चाय पानी बना के रख, हाँ? हाँ। सुन ना, सुन ना। अरे सुन ना, सुन ना। अरे तोर से अतका मया करथों मैं, हनी। गाड़ी तक ला उत्ता धुर्रा चलावत आत हूँ। ए दाई, का हो गे? तेरी ए दाई! ए दाई! तेरी मेरी नहीं, छोड़। तेरी मेरी तेरी मेरी कहानी। काले है जाए भाड़ में। ते सुन ना, मैं तोर से ना अब्बड़ मया करथों। ते मोर दिल के बात काबर नहीं समझस मोर ढोल? ते सुन ना। हाँ। एक बार I love you के जवाब ला ते ह तो अलकरहा टाइप के दे हस। हाँ। ये का है? मया के फूल हरे। हम नहीं धरन। काला धरावत हे। कार नहीं समझे ढोल ढोल। ओहे तो नहीं जानस ने। काला काला धरावत हे। काला धरा हूँ, अउ कहीं चला नहीं धरा हूँ। एक घाव तो I love you कहूँ। सुन ना। ओए। मैं तोर नाम से पूरा जम्मो जम्मो जगह जगह, गांव गली खोर, लइका सियान डोकरा सब झन जान डरे हे मोर बारे में। अउ मोर भाई ददा सब झन मोला मारही नंगत के छरी। वहा दिन तोला रोके रहे हों। हाँ, हाँ। मोला अइसे लगथे शायद ओमन जान डरे हे। हाँ। मैं तोर संग शादी करना चाहत हूँ। नहीं, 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 नहीं। मोला अपन पत्नी बना लेना। देख, ते मोर डौका, अउ मैं तोर डौकी। ये दाई। मैं नहीं जानूँ। बस बात खतम। खतम? खतम। मैं जात हूँ। सुन ना तो। ओए। इहाँ जाबे नहीं। हाँ। ते फूल ला धर ले। ते धर के लेगबे नहीं। हाँ। त मैं समझ जाहूँ कि ते मोर संग अब्बड़ मया ए दाई, काला धरवा दे। लेगबे नहीं। नहीं। तहन मैं फांसी लगा के अपन जान दे दूँ। अरे भाग रे दादा, ये दाई। ढोल ढोल, रुक ना। ये दादा, काला धरा दे हे। आज तो कुछ भी हो जाए, आज तो मोर डौकी कर जाके सब बात ला पूरा फरी फरी बताहूँ। चल दादा। बाई, बाई, ए डौकी, ए, सुन ना। का होगे? ये दे। कैसे हड़बड़ावत आवत हस? बताओ, वो टूरी नहीं है दुकान वाले? अरे हर काई? सुन ना ते मोर बात ला, एक पाव आलू मंगे वो दिन ना, हाँ। त 1 किलो दे दिस। हाँ। अउ अभी कॉलेज जात रहिस हे, हाँ। अउ ये फूल ला मोला धराए मिली धरत रहे, त का किथे, मैं तोर खूब दिल से चाहथों, मैं तोर डौकी बनना चाहत हूँ किथे, अउ तोर बिना मैं नी रहि सकूँ, फांसी लगा के मर जाऊंगी किथे वो। ओकर हाथ देख हिम्मत, हाँ। ऐसे कहिथे? हाँ। मैं तो ओला छोड़ों नहीं। चल तो मैं बताहूँ। चल तो, चल ना, चल ना, चल ना, चल, चल तो। मजा ला बता, हाँ? कहाँ हस रे? बाहर निकल। नकटी नहीं तो, मोर डौका ला रोड में छेड़त रहिथस तैं हा। चला, बाहर निकल। कहाँ जगह हस तैं हा? का होगे? काबर चिल्लात हस? तैं कोन हस? मैं ओकर भाई हूँ। मोला तोर से मतलब नहीं है। जा, ओ नकटी छिनार ला निकाल घर पहली मोर से बता, फिर का होगे, ओकर फिर मैं बताहूँ। मैं बोला था ना, मोला तोर से मतलब नहीं है। वो तो टूरी रानी ला निकाल। नकटी हा मोर घर वाला ला रास्ता में छेड़थे। तोर बहनी हा। हाँ तो वो कहाँ हस ओ? ए, कोन का होगे बाबू, का होगे? कोन काल बर लड़ाई होत हे रे? ए, का कहाथे, देख तो। का कहाथे? मैं ओकर बाप आंव। आ तो तोर टूरी ला निकाल घर ले बाहर। ओ डौका का गलती कर दे हे मोर बेटी हा तोला? ए, हाँ? दुकान में छेड़त रहिस हे, ओ डौका ला रास्ता में रोक के ओकर छेड़त रहिस हे सफा मोर डौका ला। मोर बहिनी वइसना नहीं हे भाई। ए, तो निकाल तो पहली, तोर बहिनी कतका चरित्रवान हे, वो तो जान डरे हन हमन। अरे, ए, का होगे तोला? अतका कलकलावत हस, भारी आय, श्री देवी हस तैं हा। अरे, तैं छिनार, तोर पूरा सब कोई छिनार, अउ सब कोई छिनार, तोर हाथ छिनार, तोर गोड़ छिनार। अरे, अतका तोला सुना। तोला का बात लागत हस रे, तेला मोला बता तैं हा। वो दिन दुकान में छेड़े हस, वो दिन वो रास्ता में छेड़े हस, आज फेर वाला रास्ता में छेड़े हस। हाँ? कस ढोल ढोल, मैं तोला कब छेड़े हूँ? मैं तोला आज तक राम शब्द नहीं बोले हों। मोर अभी शादी बर बिहा कहींच नहीं होहे, तैं मोला अइसे बदनाम मत कर। देख बहिनी। कस जी, का कहत हे? सिरतोन ला बतावा। अब से अइसे नहीं होय, चलो समझाते हैं। सब गलती मोरे, मैं अपन बाबू, अपन भाई के सामने कहत हूँ, मोला अपना लो। अउ मैं ढोल ढोल से बहुत मया करत हूँ। मैं झूठ बोले हूँ थोड़ा देर पहली, मैं आपके पैर पड़त हूँ। अरे, तोला दिखाई नहीं देत हे? हमन के लोग लइका नहीं हे, दुनों परानी हमन जियत हन, खात हन, अउ तैं बीच में झपावत हस, तोला लाज शरम कहीं लगथे कि नहीं लगे? तो वही खुशी ला दे बर तो मैं अपनाना चाहत हूँ ढोल ढोल ला, कि आप मन के जिंदगी में एक नया चिराग आही, जेन मोर ढोल ढोल के बीच में आपके पास रही। आप मन तो ओखर लिए बड़े दाई रहू ना। नहीं, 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 चल, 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 चल। ढोल ढोल। नहीं, नहीं। अपना लेना। नहीं, नहीं, नहीं। तोर पाँव पड़। नहीं, नहीं, चल, चल, चल। पूरा गांव के मन जुरिया हे ढोल ढोल। रहन दे, सबके सामने। हमन तोला अपनाए नहीं सकन। मैं सबके सामने बोलत हूँ। नहीं, नहीं, नहीं। ढोल ढोल। सुन ना जी। आय? मोला अइसे लागथे। हाँ। कि वो लड़की ह हमन ला बहुत हाथ पैर जोड़त रहिस हे। हाँ, हाँ। अउ अतेक बड़े बात हो गे हे। हाँ, हाँ। अउ ये समाज ह ओला का कही, ओकर बेइज्जती हो गे, जगह जगह में मुंह देखाए के लायक नहीं रही जी। हाँ। तब ओला अइसे करतेन। हाँ। हमन ले आतेन का ओला? अब वो हा इच्छा तो होत हे, लेकिन का हे ना, ये तोर ऊपर सौंप देत हूँ, तोर ऊपर। ते कहिबे ना। अब मैं सोचत हूँ हाँ। कि तू हमला पगड़ी बांध के लेके आए रहो। सात फेरी घुमा के। घुमा के। हाँ। तो मैं सोचत हूँ, हाँ। मैं तुहार बर ओला, हाँ। मैं पगड़ी बांध के लानहूँ कहिके। चल त, चल ना। अरे नेक काम में का सुस्ती, साले इसने होते रहे, वो इसने आई, वो कही, अउ पगड़ी बांध। का होगे बहिनी, तैं काबर रोवत हस? मैं ओकरे बर जाहूँ बोलथों भैया। तैं चिंता मत कर बहिनी, तोर शादी मैं ओकरे कना करवाहूँ। मैं ढोल ढोल के बिना नहीं रह सकूँ। बाबू का कहत हे? बाबू, मोला नहीं पता, बाबू। तैं ह काबर एकदम सुसकत हस तो? हाँ? अतेक भारी गली गली में हमर बदनाम कर दिए, अउ तैं यहाँ बइठे सुसकत हस, हैं? जगह जगह हमला का कहत हे? तोला अच्छा लागत हे? अतेक स्त्री पढ़ा लिखा तोर बर। मोला चिल्ला मत बाबू, मैं ढोल ढोल के बिना नहीं रह सकूँ। मैं तोर पाँव हाथ जोड़त हूँ बाबू, मोला ढोल ढोल से बिहा करा दे। तो कैसे बेटा, तोर का सलाह हे? मैं तो कहत हूँ बाबू, दे देथन, काहे कि गांव गली में तो बदनामी हो ही गे हे। पूरा बदनाम हो गे हमन। तो ले ठीक हे, तैं रो गा मत, वो हे, तो हम तोही ना हाथ धरा देबो भाई। सुनो, मैं हाँ। तो आप मन के सामने मा बाबूजी, हाँ, बात रखना चाहत हूँ। हाँ, का बात हे? महूँ ह तुहर बेटी समान हूँ अउ उहू हर तुहर बेटी। हाँ। हमर डौका संग में ओकर मया हो गे हे, लेकिन हमू मन के लोग लइका नहीं होवत हे। हाँ। तो मैं चाहत रही हूँ कि काबर दोनों झन ला अलग करबो, ओला मोर बहिनी बना के मैं ले जते। अगर आप मन के इच्छा होही त मैं जरूर ये काम ला करहूँ। कैसे बेटा? तोरो सलाह हे? ठीक कहत हस बाबू, भेज देथन। अउ तोर बेटी? मैं तैयार हूँ बाबू। तैयार हस? हाँ। तो तैयार हे तो देख भाई, तो तैयार हे, सुख शांति से रहिहा। अउ अइसे काबर गलती कर दिए हस? जो भी हो गया भाई। हाँ, हाँ, ले चला तो फिर सुख शांति से फिर रखबे। हाँ। हाँ, ये ले, धर। मैं एक ठन बात और कहना चाहत हूँ। हमर तो लोग लइका नहीं हे, मैं एकर ऊपर बहुत आशा करे हूँ और हमन तीनों के तीनों एक संग जीबो, एक संग मरबो, ऐसे करके भरोसा करके मैं आज मोर डौका खातिर अपन सौत ला लेगे बर पगड़ी बांध के आए हूँ। एकर हाथ ले ओकर हाथ में धरा देवा। ले ठीक हे भाई। ले। चल। चलो। अरे पलागी कर लेव ना, भुला गे रहे। पलागी कर। भाई, मैं जात हूँ। अरे। ले भाई, मोरेच बहिनी समझ के मैं लेके जात हूँ, टेंशन झिन लो। बने सुख से रखा दीदी, मोर बहिनी ला। हाँ, हाँ।